नमस्ते रुद्रमन्यव उतोत इषवे नमः नमस्ते अस्तु धन्वने कराभ्यां ते नमो नमः या ते रुद्रशिवा तनु शान्ता तस्यैर्नमो नमः नमोऽस्तु नीलग्रीवाय सहस्राक्षाय ते नमः सहस्रबाहवे तुभ्यं नमो मीढुष्टमाय ते कपर्दिने नमस्तुभ्यं कालरूपाय ते नमः नमस्ते चात्तशस्त्राय नमस्ते शूलपाणये हिरण्यपाणये तुभ्यं हिरण्यपतये नमः नमस्ते वृक्षरूपाय हरिकेशाय ते नमः पशूनां पतये तुभ्यं पथीनां पतये नमः पुष्टानां पतये तुभ्यं क्षेत्राणां पतये नमः आततायिस्वरूपाय वनानां पतये नमः रोहिताय स्थपतये वृक्षाणां पतये नमः नमस्ते मन्त्रिणे साक्षात् कक्षाणां पतये नमः ओषधीनां च पतये नमः साक्षात् परात्मने उच्चैर्घोषाय देवाय पतीनां पतये नमः।